सड़क सड़क है तो बणे तो योजना बणे, बण जी और बण जी। आं कने कोई कीं कोनी मेलां तो मेलां कने, म्हारे तो आ सब मोटी आ शिक्षा है। अब नी लायो तो वोटां टाइम आ गयो, अब क्यां में आवे, के मतलब है? पिंचू है तो आयो तो वोटां टाइम आ गयो, पछे क्यां में आवे, के मतलब है? परिवर्तन होणो चाहिए, बीं में कोई दो राय कोनी, परिवर्तन नयो आवे तो बढ़िया है। हाँ। से आपका खजाना भरा है, अब नयो चारो, म्हे तो नयो ही देखां, नयो आसी, नयो ने वोट एक को देखां आप किस्यो। राम राम, मैं हूं मनीष पांड्या और थे देखण लाग रहे हो सरदारशहर एक्सप्रेस। ई वक्त आपां मौजूद हां गांव पाटमदेसर में और गांव पाटमदेसर को जको हाल है वो आपां जाणस्यां के जको उपचुनाव होयो, उपचुनाव में कई वादा होया, तो अब हम के वादा है जका पूरा होया और ई साल रे अंत में विधानसभा चुनाव है और ई विधानसभा चुनाव ने लेके सरगर्मी है जकी तेज होगी है और नेता है जका एक्टिव नजर आ रहे हैं और गांव में दौरा भी शुरू कर दिया है। तो आऊं जाणस्यां के गांव में के समस्या है और मुख्य समस्या है जकी आचार संहिता पहली पहली जकी पूरी हो सके तो के आधार पर ए वोट करसी, आपां बात करस्यां। तो जी, विधानसभा चुनाव है जको ई साल रे अंत में है और गांव में वर्षां हूं जकी समस्या है जका को निदान होणो चाहिए, के काम है जका होयड़ा है, के कोनी होयड़ा? इमें एड़ा एक तो स्कूल है म्हारा बना दिए बाहर ही है तो पढ़ाण वाला मास्टर है ही कोनी। तो गांव का बच्चा तो पढ़े बाहर जा जाके, पांच एक सात हेड बैठे हुए मास्टर आपका। आज जी पाछा घरे उठ जाए आपका। कोई काम है बांको तो। छोटा टाबरां की, बड़ा टाबरां की कोई संभाल कोनी स्कूल का मां। पहली बात तो स्कूल की है। पछे के चूरू जिले को मान लो वो बण्यो एमपी, बात समस्या बोली ठाडी है। बड़ा आपको घर को ही राज कर रख्यो, के सुविधा कोनी आज ताईं। चूरू जिले का मां म्हारे तो पाकिस्तान संतुल है पाटमदेसर, चूरू जिले का मां समस्या है। में के काम होयड़ा बीं आधार पर थे वोट करसो? म्हारा शिक्षा है, ओ आधार है, शिक्षा मास्टर कोनी एक ही 10 सालां हूं। अरे बे वोट देणा ही पड़े, आवे तो कहते बे के मैं दे दिया, लारा नी ले को मास्टर दे दिया, मास्टर आयो कोनी जी। अब आगा जो कोई किसी मास्टर दे दिया, मास्टर दे हाथ कोनी। सड़क सड़क है तो बणे तो योजना बणे, बण जी और बण जी। आं कने कोई कीं कोनी मेलां तो मेलां कने, म्हारे तो आ सब मोटी आ शिक्षा है। बच्चा को भविष्य खराब हो रही है। इडा इडा टींगर है जका बारे काढां, बांको कुण धणी है? अरे एक लाइट है जकी 40 साल पहली की करेड़ी है जकी पड़ी है, पड़ण लाग रही है। 15 डांगर मर गया गांव के मायने, और ही मरे, खोड़ में मर गया कितना ही। सै तार टूटा पड़्या जगह जगह। ए काम होणा जरूरी है म्हारे पहला। आ बड़ी समस्या लेके थे एमएलए एमपी हूं कोई बात कोनी करी? एमएलए एमपी में एक बात आवे जना आई करां के म्हारे थे ओ बणा, म्हाने तो मास्टर भेज दिया, जना कह भेजां, भेजां, भेज दिया, अब कड़ा थारे वोट दो दे दिया, अब के वोट दो दे दिया, आई कह। तो थारे गांव में ए जका काम कोनी होयड़ा, अब यो जको विधानसभा चुनाव आवे है, ईं मां के तरीका को समीकरण है जको थारे गांव रे? वो तो गांव को समीकरण वोटड़ा आसी जके ने बोल झूलो दे ले जी ठगा के ले फितो बादशाह म्हे सड़क मिणी है स्यां। आ बात है म्हारे कने तो। म्हे ज्यां सागे बांगा और जना ही हुआ कोनी म्हारो काम है। लारा नी लायो, दे दिया ये गेड़ा रे, देख लिया, मास्टर भेजा कोनी बगाड़े, कोई और राज्य लो आ रहे। काम तो कटे पड़िया दल के मां। जाणे भी चोरो कोन जाणे लोग। अब नी लायो तो वोटां टाइम आ गयो, अब क्यां में आवे, के मतलब है? पिंचू है तो आयो तो वोटां टाइम आ गयो, पछे क्यां में आवे, के मतलब है? छोड़ दी, निबड़ गया सरपंच हो। ये वो राम सिंह है तो आपणे को तो वोट लेणा भी टाइम आवे, बाद में क्यां में आवे, के में लेड़ो भी नहीं। एक गेड़ो है बांगो। बैठा हुआ कांकड़ की सीमा में बीकानेर के चूरू की। देखो, विधानसभा चुनाव है इस साल रे अंत में और पूरे तहसील में एक हवा है कि जका पुराना नेता है बांने बदल कर नया नेता को परिवर्तन हुए, ताकि जका काम रुकेड़ा है ग्रामीण क्षेत्र का में बे पूरा हो सके। विकास किसो ही कोनी हो म्हारे। एक तोसदल है, बीं में कोई एक नर्स बैठी है, एक दो कोई डॉक्टर भी होणा चाहिए। इडो गांव में मैं भाज गए, थोड़ो सो टीको लगाणो, मैं घर से जाऊं भाज गए। अब बिजली के मां म्हारे 15 गांव मर गई, बिजली रोज तार टूटेड़ो पड़्यो रहे, गांव के मां रोड कोनी, स्कूल में मास्टर कोनी, 8वीं ताईं मास्टर बैठे, 12वीं स्कूल कर रखी है। और अनिल भाई जी ने मैं कह्यो तो कोई म्हारी समस्या हो जो दूर कोई नी, तो इनको कोई समाधान करो, म्हारो कहणो तो ही है। नहीं जी हाँ, अनिल जी जद उपचुनाव लड़्यो तो बीं में कई वादा करया, थारे गांव में भी हो सके कोई वादा करया, बां मूं के काम होया? काम एक सड़क को हो रह्यो है और पाणी को विकास को कह्यो वो जो हो कोनी हो। जी, आ पाणी की जकी समस्या है, आ कितना साल हूं है थारे? आ तो बहुत साल हो रही है, आज की थोड़ी है, बहुत पुराणी हो रही है। गांव में म्हारा आज 10 आंगळ में आ जाओ तो म्हारे निकलण जगह कोनी कठी। नाली बणनी चाहिए म्हारे। जी हाँ, अब एक हवा है कि परिवर्तन होणो चाहिए, तो परिवर्तन होणो चाहिए कि बाकी सागी ठीक है? परिवर्तन होणो चाहिए, आ ई चाह रहा मैं तो। नयो होणो चाहिए। देखो, विधानसभा चुनाव है और आप अठे सब युवा भी बैठे हो, बुजुर्ग भी बैठे हैं और विधानसभा चुनाव में जका वोट होसी, बे युवा का आधार पर हो रहे हैं। अगर आपां बात करां तो जका पुराना चेहरा, बूढ़ा चेहरा हा, बांने बदल कर धीरे-धीरे युवा आ रहे हैं। तो जको थारे गांव की जकी मेन समस्या है, मुख्य समस्या के है, के आधार पर थे वोट करस्यो, के समीकरण रहसी? देखो, वोट की तो बात है, बाद की बात है। पहली जकी शिक्षा प्रति बात है, अभी मास्टर कोनी म्हारे स्कूल में। शिक्षा और चिकित्सा। ये भी बाद में एक स्वास्थ्य केंद्र है, अठे भी की देखभाल कोनी। ये भी बाद में लाइन नाखेड़ी है, जकी 50 सालों में बाई पड़ी है, कम से कम 20-30 पशु मर गया, न तो बांकी कोई सुणाई हुई। ये लाइन के बारे में बठे बिजली बोर्ड जाके शिकायत करी है, ओजूं तांई कोई देखभाल कोनी लाइन की। नई लाइन पड़नी चाहिए, कोई मतलब कोनी बने। सबऊं मोटी समस्या है, दो तीन चीजां की है। देखो, पूरे तहसील का मां मैं सर्वे करण लाग रियो हूँ, ग्रामीण बता रिया है कि काम होण कोनी लाग रियो, बरसां ऊं जकी म्हारी मांग ही बांकी पूर्ति कोनी होण लागी और बे परिवर्तन की ओर इशारो कर रिया है कि अगर आं ऊं काम नहीं हुआ पुराणिया नेता ऊं, तो नया नेता लेर आओ, कियां परिवर्तन होणो चाहिए के? ना, परिवर्तन होणो चाहिए, बीं में कोई दो राय कोनी, परिवर्तन नयो आवे तो बढ़िया है। हाँ, पुराणी हो के फूस थोड़ी पकड़ेड़ो हमारो। लेकिन सबऊं मोटी आ समस्या चिकित्सालय की, एक लाइट की, एक आ मास्टरां की। मास्टरां ले रहे अनिल जी आगे गया, बांने कह्यो, लेकिन कोई सुणाई कोनी। मास्टर का पद है जका 15 पद खाली पड़्या स्कूल में। सबऊं मोटी आ ही समस्या है। बच्चा है जका 5-5 साल का, चाहे बाहर भेजां इलाज। सरपंच के द्वारा के काम होयोड़ो है? सरपंच के द्वारा की कोनी होयोड़ो ई सीजन में तो। एक ईंट किसी को है, मैं भाई को चेपेड़, ये परेड में नहीं की कोनी होयोड़ो। सरपंच को देख, शकल ही को देखी किस्यो है। अठे गाम में उस तो आयो ही कोनी। जे आयो तो 5-10 मिनट आ रूड़ गयो बस। नहीं, गांव की अगर आपां बात करें तो गांव की जनसंख्या कित्ती है, कित्ता घर है जका ई पाटमदेसर गांव में? घर है 250। जनसंख्या लमसम छोटा मोटा सा 1000 जन। पूरे तहसील में हवा है कि परिवर्तन होणो चाहिए और कांग्रेस और बीजेपी के मां दावेदार है जका धीरे-धीरे आण लाग रिया है, सक्रिय होता नजर आ रिया है कि परिवर्तन होणो चाहिए, क्योंकि पूरी तहसील का मां जकी ग्रामीणां की मांग है और काम होयोड़ा कोनी। परिवर्तन तो ये गांव में काम होसी, पुराणे तो मैं देख लिया काम हुआ कोनी ने। गांव में जियां स्कूल है, मास्टर है कोई नहीं, 5-4 साल का, 5-6 साल का छोरा है, गांव 40 किलोमीटर दूर पढ़ने जा रहे हैं, मांगो देने कोनी, बठे कोई कोनी ने। अठे बढ़िया तरीके मास्टर होसी, बढ़िया कोई परिवर्तन होसी, कोई ताजो नयो नेतो आई, जने कोई परिवर्तन होसी, पुराना देख लिया। एक 6 किलोमीटर की रोड है, आ तो हुई है जकी, 3 किलोमीटर की हुई है जकी हुई है, बाकी कोई परिवर्तन कोनी गांव में। हाँ, हाँ। आ तो यही हुई है, तो कोई गांव में परिवर्तन कोनी। एक है पाणी को निकास है गांव में, करंट उतरे अठे, छह-सात गांव में बहुत सी गायां मर गई अठे करंट का कारण, पाणी कारण करंट उतरे, पाणी की निकास कोनी गांव में, अठे भेळो हुवे, ऊपर ही सूखे। एक लाइट है, आज 40 साल हो गया, भंवरलाल जी बैठा, आज 40 साल पहले करियो, 6 किलोमीटर लाइन है, 40 साल का मैंने तार को टुकड़ो कोनी जोड़्यो कोई, सामी पड़ी आई। 7 दिन 8 दिन तार टूट जाए, करंट उतर जाए, गायां मरे, कोई सुणाई कोनी म्हारी। जी हाँ, अब जितना भी चुनाव हुए जातीय समीकरण आधार पर हुए। अगर आपां बात करां उपचुनाव की, तो उपचुनाव में आरएलपी है जकी पूरी जाटां की पार्टी कहीजै और कांग्रेस बीजेपी भी बठे चुनाव लड़े और बठे तीसरो मोर्चो खड़ो होता ही है जकी कांग्रेस जीत जाए, तो ई बार को समीकरण है जको के रहसी? म्हाने आरएलपी की म्हाने तो काम मतलब है, एक है जको सरदारशहर आपणा राजकरण चौधरी है, कच्चा बस स्टैंड को काम करायो है, बच्चां वास्ते ग्राउंड बणायो है। मने उम्मीद है कि वो आया हूँ गांव में कुछ परिवर्तन करे राजकरण चौधरी। जकी थारी गांव की मुख्य समस्या है, जियां अबार मैं बुजुर्गां ऊं बात करी, तो बे बतायो कि जकी स्वास्थ्य केंद्र है, बीं मां औषधालय है, बीं मां एक नर्स है सिर्फ, बाकी कोई स्टाफ बीं मां है कोनी। अगर छोटी भी म्हारे कोई समस्या हो जाए तो म्हाने गांव बाहर जाणो पड़े। बिल्कुल, गांव 40 किलोमीटर सरदारशहर जाणो पड़े, इन्हें संजूसर या आसपास गांव सहारो लेणो पड़े। गांव में हाँ नर्स है तो के बीं टाइम पर दवाई कोनी पुगे, दवाई पूरती कोनी, जण बा बेचारी के करे, फिर नर्स भी कोनी इत्ती टैलेंटेड कोनी नी। गांव दूर जाणो पड़े, गांव में कोई मतलब कोनी, गांव में सारी हॉस्पिटल है, सारी एक प्राइवेट मेडिकल है, बीं कन जाणो पड़े, हॉस्पिटल में जाणो जी को, क्योंकि सुविधा कोनी, जाके के करना पड़े। देखो, गांव की मुख्य समस्या के है, अगर मैं ग्रामीणां ऊं बात करी तो बीं आधार पर पतो चाल्यो कि शिक्षा स्वास्थ्य संबंधित कोई भी काम अठे बरसां ऊं कोनी होण लाग रियो, तो अठे लंबे समय तक कांग्रेस की सरकार रही, बां ऊं थे कोई मांग करी कोनी, काम करियो कोनी? कांग्रेस वाला कोडी कोई कोनी करियो काम, मास्टर कोनी अठे, एक पहली बात तो स्कूल के मां, लाइट आली है जकी सबऊं मोटी समस्या, लाइट आली स्कूल की दो ही समस्या हमारा, कोई कांग्रेस करियो, कोई बीजेपी करियो, किसे कोनी करियो। हाँ, से आपका खजाना भरा है। अब नयो चेहरो म्हे तो नयो ही देखां, नयो आसी, नए ने वोट टेकस्यां, कोई देखां आप किस्यो। तो थाने के कन्फर्म है के नयो चेहरो आयां आपणो काम हो जी? हाँ, नयो आयां के नयो आयोड़ो एकर खिलावेलो काम है, पुराणी देख लिया, इतना साल गया अब। पण देखां सरी, नयो आसी देखस्यां किस्यो के करे। पुराणियां कर दियो, पुराणी की कोनी करियो। नएड़ा देखस्यां म्हे, नयो चेहरो आवे, बिने देखस्यां किसो करे। अर बो काम करासी, बिने वोट मिलसी, नहीं करासी, कने वोट को देन। अर कोई अनिल करावे, कोई फलाण जी करावे, किसी कोनी करावे। अनिल वादो कर गयो, मास्टर को वादो कर गयो, को मास्टर भेज दूं, ओजू तो मास्टर आया कोनी। एक मास्टर कोनी, लार चुनाव होयो तो मास्टर को वादो कर गयो, ओजू तो म्हारे गांव में मास्टर आया कोनी, पुग्या कोनी। लाइट वालो कर गयो, जको बो पड़्यो लाइट वालो, गायां मरण लाग री। हाँ। तो थे बाने कह्यो कोनी कि भाई उपचुनाव में वादो करियो तो बे पुग्या कोनी मास्टर? बे अब सुणे कोनी, म्हाने मिले ही कोनी, बे कठे, कठे रे, समझा संभाले कोनी। अब बे वोट मांगण आ जीसी, कसी वोट दियो। जणे आसी, बित्ता आवे ही कोनी, कोई अनिल आवे, कोई और किसी आवे, कोई पिंचा साहब आवे, किसी कोनी आवे। यार, म्हाने तो बोलणी को देनी, कुण बोलण तो दे? थारे कहणे रो मतलब है, जका पुराना बूढ़िया नेता बाने टाळ के नयो चेहरो होणो चाहिए। हाँ, नयो, नयो एकदम। हाँ, ताजो जाणो चाहिए मुर्गो, बस। पहली रमेश पोटलिया चुनाव लड़ता और अब आरएलपी अठे आगी, तो बियूं अगर शहर को समीकरण मांगा, ग्रामीण को अगर समीकरण माना, तो बियूं पतो चाले के तीसरो मोर्चो खड़ो होता ही है, जको शर्मा परिवार है, बे जीत जावे, कांग्रेस हूँ कोई भी टिकट ले रहा है तो जीत जावे। तो थारे गांव में बा अत्ता सालां में के काम होयड़ा है, बिंग आधार पर अब की बार जियां थे विधानसभा में वोट देस्यो। आ औरां भी मैं बात करी तो बे बतायो कि शिक्षा स्वास्थ्य संबंधित कोई काम कोनी होयड़ो, गांव का मां है जकी पाणी की बहुत बड़ी समस्या है, बरसात का मां पाणी इकट्ठो होता ही अठे पाणी भेळो हो जावे और पग रखने भी जगह को लादे। तो इंग अलावा और के जकी मुख्य समस्या है, बिंगो समाधान होणो चाहिए? मुख्य समाधान के घणी है म्हारे तो समस्या, के अड़े ही कोनी। के ये तो पहलो काम तो ये है कि पाणी कोनी, अठे मान लो ताल मां भरी जाए कठो, जो कुणी निकले पाणी में करंट और उतरे, मरने की समस्या है आ तो, जो आ तो कुणी या करे ही कोनी। और ने कुआली मतलब आ ताराली करे, तो ने स्कूल की करे, ने मान लो 3 किलोमीटर आ 4 किलोमीटर सड़क है, जत्ता आ गया, जत्ता कनो सगळा कनो मांग कर ली, बाकी नहीं कणी काने आवे जिको के करा दियां, अब के करा दियां, अब के करा दियां, पाछो मुड़ म्हारे चेहरो कोनी निकाले। ने मान लो बीएसएनएल को टावर को कह गयो रामसियालो, जिको पाछो मुड़ म्हाने तो चेहरो ही कोनी दिखाड़ियो के भाई ओ टावर कठे बणे, कियां बण्यो, म्हाने तो ठा कोनी, अठे कोनी आयो। एक आ 6 किलोमीटर सड़क है अमर सो मान लो म्हारे गांव में, कती मांग कर ली, पण नहीं दिया तो नहीं दिया, के अब के करस्यां, अब के करस्यां, कोनी करे। जिको सरपंच है नी पीरियड में, म्हारे एक पीसा को कम कम नरेगा ही लगा कोनी सक्यो। एक नरेगा कोनी लगा सक्यो, एक मजदूर। अत्ती तो म्हारा आ सरपंच आली है। ठीक है, ने तो म्हारे गांव में नाली, ने म्हारे गांव में पाणी को निकास, तो ने म्हारे गांव में सड़क है, तो ने म्हारे बिजली को साधन है, क्योंकि आ लाइन है रोज की पड़ जाए, रोज की गायां मरे। आदमी भी एक बार ही अठे ही खम्बे आदमी भी चिप गयो, मेरी भैंस मरी, चौलाल की भैंस मरी, 10 जणा की गा खोड़ में मर गई, पण कोई को सुनाई करी। जना के बतावां, वोट मांगण आवे, वोट करां के किने तो द्यां, बलतिया देणा पड़े, देणा पड़े। किने जावां मैं अब यार? ओ स्वास्थ्य केंद्र है, बणा दियो सरकार। बे इमें एक नर्स बैठी है, मान लो, 12वीं पढ़ेड़ी है, तो जे 15वीं पढ़ेड़ी है, कित्ती पढ़ेड़ी है ली बा। बाकी बीं लादे कोनी सीट थमण वाली गोली, एक गोली कोनी दे बीने। जना बीं के सारो पुगे म्हारे कन सर, ई नर्स को मैं करावां कियां? म्हारे तो कोई जापो हुवे, लुगाई तो दिखाण जावां तो का तो जावां सरजूसर, का जावां उन जावां जना ई तरे रंगाईसर जावां, का सरदारसर जावां तो का डूंगरगढ़ जावां, म्हारे तो अठे कोई सुविधा कोनी। तो के बतावां? देखो, मौजूदा विधायक है, बाहूं थे निवेदन भी कर सको और आपणो जो वीडियो है वो पूरे तहसील में देखीजे और पूरे संभाग में देखीजे, तो जाहिर सी बात है कि आपणो जो वीडियो है वो विधायक भी देखे, तो संदेश दे सको। ए मकान का काम करण आलो है नी, मैं तो बिने वोट दे दियां, म्हारे कोई किसी लात को म्हारे। अर पहली के शर्म आवे, अति है के आसी नहीं आसी पाणी है तो भाई आ कसी आई? के बस थे वोट दियो, कड़ियों कड़ी जोड़ दियो, आ काठी कर दियो, और मैं तने बा कह्यो कड़ियों कड़ी जोड़ दियो, मो आला काठी सकल भीड़ दी। बा कड़ी पण म्हारे तो भी की कोनी आयो। की कोनी। तो ई विधानसभा चुनाव ने लेके आपां गांव पाटमदेसर में चर्चा करी और बी चर्चा को विषय है कि बरसां ऊं अठे जकी समस्या है, जे आपां बात करां तो अठे बरसात को पाणी भी इकट्ठो होवे, शिक्षा, स्वास्थ्य संबंधित अठे वर्षां ऊं जकी आ पुराणी समस्या है, इंगो जको समाधान है, बो होण कोनी लाग रियो। अनिल शर्मा भी अब विधायक बण्या, एक बार अशोक पिंचा भी अठे विधायक बण्या, तो ई पाटमदेसर में किसी प्रकार को कोई काम कोनी होयो और ग्रामीणां की मांग है कि एक काम तो है जको म्हारे गांव में करवाओ। मिलस्यां अगले वीडियो में, धन्यवाद।